भरा गा पानी गा। भर, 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 जल्दी भर। चाय वाय बन गे? हैं? एकदम हल्का। इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। हमारी न्यू वीडियो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमन आए हन भुवनेश्वरी के मइके के घर, अउ एती बर हवय बांधा, तरिया। तरिया। अउ अभी चलो देखात हन भुवनेश्वरी के मइके घर ला। अउ ये बइठे हे, अउ ओती बर बाहर जय जोहार कहात हे, झुन्ना झुलत तेन मन हा। वाह दे, झुन्ना झुलत हे। झुलत हे, वीडियो देख, मुंह ल ओती कर दी शर्मा के। झूला वो। ओमन झूलत हे, ते मन चुप्पे हो गे। वो आता मुंह में लेकर हम तो ही झूलन जी। नहीं, हम वो मन ये हरा घनसू। घनसू बाबा। एक नारा देखो। ये नारा है इसका। तै काबर रिसाए गा? घनसू आ तो हाथ देख कैसन बोरी हे। तोर दादी बना झिल्ली बीनत, देखो, झिल्ली बीनत हे। माटी तेल लाते नहीं का, कहाँ के गाँव माटी तेल? हमर गाँव देथे सरोरा का माटी तेल नहीं। माटी तेल निकालत। ये हरा पुराना जमाना के घर, खपरा वाला, भुवनेश्वरी के मइके के घर, एकर माँ पापा के घर स्पेशल। ये अउ ओती कांवर में पानी लावत देखो। पुराना जमाना वाला। भरा गा पानी गा। भर, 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 जल्दी भर। आह, देख कांवर। ए दे बोहार भाजी। इहाँ के बोहार भाजी लेगथन, देखे हो ना, रांधे हवन बोहार भाजी। ये हरा बोहार भाजी, अभी उल्हाय नहीं है संगवारी हो, अभी चेर्रा चेर्रा है। अरे, भारी सुंदर मिठाथे, देख, काफी बड़े जन है बोहार भाजी के पेड़। काना है, मोहनी चनो, काना है तो, काना है वो, नोनी, यहाँ दे रहती मैं, तुमन कैसे खेलत ह? देख तो यहाँ पे दे मन, हाँ, मुनगा कैसन फरे देखो संगवारी हो दे। अब मुनगा फरे, जल्दी, जल्दी, जल्दी। एकदम मुनगा फरे हे, लट लट ले। धनिया मेथी वाला आवत। धनिया मेथी वाला। चाय वाय बन गे? हैं? एकदम अलकरहा नहीं अंत हमन। ले चाय वाय बना के रखा, बनावत है ना। चरोटा भाजी रांधा, चरोटा भाजी। हाँ, मस्त। अउ मिर्चा के फोरन देबे। तेमा लइका मन खेलत हे, सगरी भतरी, अउ इति भुवनेश्वरी लेवत हे साग भाजी। वहाँ दे। बंदी भाजी। बंदी भाजी लेवत। ये कौन गाँव के हो भैया? गाजर। हलवा भी बना लेबे ना। अब भजिया बनाहूँ के गहे ले हे त हलवा भी बना लेबे, कैसे भाई? हाँ। भांटा। टुकनी धर के, आप ये रानी सब्जी ते ले ला। टमाटर? 20 रुपया किलो। 20 रुपया किलो। सस्ता थे यार। है? सस्ता थे। हाँ, सस्ता है। 30 रुपया वो दिन बाजार में चलत रहिस। 40 तक तो हो गई। वे नाड़ा संभाल तो, नाड़ा अंदर कर, एंटीना। तोर बाबू है? तोर बाबू कहाँ गे? ए! असली चेहरे कहाँ लगा रहे हो तुम? काला? दतवन करवा रहे हो, मतलब बेचारा लगे थे। देखा? कान लंदरा कर गाजर दे, मैं एक ठन। 5 रुपए के। मतलब इहाँ ना नकटी में हर चीज इतना महंगा, इतना महंगा ना। अब एला तो हमर गांव बाजार में फ्री मिल जाती, लेकिन का करबे, खाए के शौक है 5 रुपया में। 5 रुपए में। 5 रुपए में एक ठन खा दबा जा के। धोक लाबे बेटी। अब चल भुवनेश्वरी के मइके घर ला देखात हन अंदर ला। आवा संगवारी हो, हमर मइके घर ला देखो। ए मोर भाई फरफटी का। ए सुपर रिक्स। का बोलथे ला गाड़ी, महूँ नहीं जाना। लेकिन सीट ह बड़ लंबा है। हाँ झन। तो, हाँ झन। यहाँ नेहा के माँ हा, रोटी बरत। फरा बनावत। हाँ, उसने वाला। अउ एक ठो रूम एती, अउ टीवी चलत हे। अउ एती अंगना, अउ यहाँ दे बड़कन मिर्चा, यहाँ दे, वहाँ दे केरा पेड़, जाम पेड़, अउ आमा पेड़, अउ आमा पेड़, तुलसी माता, फूल पौधा, अउ ये अंगना में यहाँ चूल्हा, यहाँ दे, ये पाँच ठन। ए, आमा मन मौरे हे का बाहर? आमा मौरे हे। मौरे हे मस्त। अउ ए देह नींबू हे किया टरे महूँ नहीं जानो। ए हे हरा। संतरा। महूँ नहीं जानो, बड़े बड़े दिखत लगता है, नहीं? अदे आमा अच्छा मौरे हूँ। आहा, ते घम घम छोट, नाने चुके आमा हा संगवारी हो, देखा कत्ता मौरे हे भाई। आ, एमन तो खाए नहीं, गोसैया मन हा, बेटी दमाद मन खाथे कि हमन खाबो एला। काबर कि एकर अभी बिहाव नहीं होए संगवारी हो, तेकर सेती अभी दाई बाबू मन नहीं खाना। अउ ये पर मन में, बारी मन में बोलिस लेकिन उनके बिहाव करथे। का? नहीं करे। अउ ये दे महादेव महाराज, अउ तुलसी माता कतना सुंदर। यहाँ दे फूल एक ठन, एक भंवर, ये दे चनौरी भाजी। देखा कितना चनौरी भाजी? ये दे, फर गे हे। चनक भाजी है कि? चनौरी के भाजी, महूँ नहीं जाना, नो है, चनक भाजी नो है। अउ ये दे फर गे तीन ठन, यहाँ दे चार ठन एकर मुड़ी बीजा। रहे का? ए देख ना चूल्हा, अउ एती रखा हे पानी, अभी लाइट नहीं जलत हे, एती अंधियार हे। अउ ये दे सील, सिलपट्टी वाला, अब इनमें कचरा गिरथे, तेकर सेती अइसने कर दे हे। अउ ये दे चूल्हा अउ झउहा मस्त। अउ ना, एती आवा, एती ये दे गैस, एमा अभी खाना बनाबो। तो हादे कुछ कुछ सामान रखा हे, बर्तन चाली। अउ यहाँ दे एती बर कुछ कुछ रखा हे। अउ ये दे सब टिकली फुंदरी, हमर माँ के सब सामान हमर रखा हे। अउ यहाँ दे कौन से गुड़ाखुर घसते हो, कहा थे? आपका दांत, पेट सफा। आपका दांत का, अउ कतना कन साबुन। आपका दांत पीला होने का राज क्या है? मंजन है का? ये हरे अगरबत्ती। अउ यहाँ दे कतना कन मिर्चा हो, देखा संगवारी हो, तहू मन मंगहू त ला दूहूँ। यहाँ दे एक सूपा मिर्चा, अउ यहाँ दे सामान। पहले ये दिन पहले रांधे ना। हाँ, यहाँ खाना बनावे। अउ ना, ये दे मेरे पहले अब्बड़ भिंभोरा रहिसे, तमे ना एकदम अब्बड़ कहीं निकले, बिच्छी निकला भिंभोरा रहिसे, अब खतम हो गए, ये बिक्कट बिच्छी निकले। यहाँ दे एती रसोई घर के सामान रखा हे बा, यहाँ दे, या, इहो मिर्चा हे। अउ यूट्यूबर हे, ये दे, मतलब इहाँ के देवता, एमन ये वाला, एमन देवता है संगवारी, हमन तो कबीर हन, चौका छकनिक, छकनिक मंजीरा वाला हन हमन ह। इहाँ के देवता हे। ए दे माँ के कपड़ा मन रखा हे। ए दे बस अतने हरे संगवारी हो, संगवारी हो, त आवा देखाथन, एती के बारी, घुमाए वाला। जाता। ए दे संगवारी हो, मैं घुमा के देखावत हूँ, पीछे वाला, ए दे, ऐसे वाला, ऐसे वाला हरे संगवारी, ऐसे मुड़ से रुक जाते। ए दे, उल्टा थोड़े चला। चला, चला, चला बने, हब, हब। चला, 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 चला। ए दे, ऐसे, ऐसे होथे हैं। कर दे जल्दी, हटा नहीं। एला कहिथे पहिली पठेरा, अभी तो अलमारी बनथे, पठेरा हे। अउ ये देख सकव रसोई घर, तू हरे यहाँ दे वाला दुकान बैठे। लोहारी दुकान। लोहारी दुकान। काबर के हमर लोहार हरन त। गुरुवार मत चला आज। आई, हो, हो। वहाँ पर। यहाँ दे अब्बड़ अकन कांदा भाजी, बिकट अकन मिले एकदम पाली बस बोला। अउ नल चलथे, लेकिन सुबह सुबह चलथे संगवारी हो। छोटे से बारी, आई ती बर गंजाए खरी। अउ यहाँ चिकोटी पताल अब्बड़ फरे हवय। बोल तो बागे चरागे, लेकिन फरेच नहीं है। अब यहाँ दे धनिया अब्बड़ अकन। तो संगवारी हो, ये हरा हमर ससुरार घर, भुवनेश्वरी के मइके घर। मस्त दे खपरा वाला, अउ खपरा वाला में बहुत मतलब हेरी तो संगवारी हो, मतलब एकदम ठंडा ठंडा, गर्मी भी मतलब गर्मी का एहसास नहीं होवय। अउ बाकी तो पूरा अगल बगल सब पक्की बन गए हवय। तो का है, अभी इंदिरा आवास तको नहीं आए। अब देखो आही त बनाही बिचारी मन, अब नहीं आए त कहाँ बनाही संगवारी हो, काबर गरीब आदमी। तो यहाँ दे बिनिया छेना। ये हरा बिनिया छेना, सीधा गाय हाकथे ना, तेन सुख होथे, सुखाए रहिथे, मैं देखावत हूँ तुमन ला। बिनिया छेना ये। ये सीधा ना गाय माता हक देथे ना, अउ सीधा टप ले मार गे, उही में मारे मारे सुखा गे, तेला कहिथे बिनिया छेना। छेना। अउ बिनिया छेना ना बहुत काम आथे संगवारी हो, ये दे, ये देख सकत हो बिनिया छेना हतका सारा हे भाई। पहिली सियान मन ना बिनिया छेना मतलब घूम देवय ना, त ले गए मन ला। अउ यहाँ दे लइका मन आए हे, कुसुम मन हमर घर। एती तेती खेलत। एमन वीडियो बनात के काथे, भाग जाथे संगवारी, वहा दे। उई, उई, छुई, उई। के बजे कहाँ भी आवत हस, सुते रच का? बाप रे, सियान समरथ आदमी, अतेक बुता मत करे कर, हाय हाय झन कर, हाय हाय जादा झन कर। नहीं करहूँ ना, त खाए बर मिले नहीं। कैसे नहीं मिली खाए बर? चल हमर घर, कतका खाबे ते? खाए बर नहीं मिली। हाय मत कर। सुना का हाल चाल? सब ठीक है। लोग लइका मन? सब ठीक है। भुवनेश्वरी निकालत हे भात, चुर गे भात साग। अउ का साग ए, अब निकालही त पता चलही भात साग। भात वात निकल गे। ला भैया जल्दी खान देख, ससुरार के भात साग। ये मस्त फूलगोभी, आलू अउ भात अउ पताल अउ मिर्चा धनिया सब मिक्स वाला साग। भाजी लेबे? का भाजी? तिवरा भाजी। तिवरा भाजी देना त। बिहनिया कन के? थोरौचा देबे। थोरौचा? त। नहीं, थोकन देना त वो निकाले चमक लगे। थोरौचा के दे। चलो संगवारी हो, काफी रात होगे गोठियात बतावत। काय अब्बड़ दिन में मुलाकात होथे संगवारी हो, थोड़ा गोठ बात में देरी हो जाथे, 11 बज गे रात हे, सब झन सुत गे, मैं सुते नहीं हूँ, तो अभी सुते बर जात हन संगवारी हो, सब झन यहाँ सुत गे हे। अब चला सुतथन। अरे कोलिहा जागत हे, ये दे। ए! कति सुता रे? हैं? चल, गोड़ हाथ चपक। ए, जीजा के सेवा कर रे बाबू, मेवा मिलही। ए, रात भर चपक मोर गोड़ हाथ ला। ए, ये। चपक। देखा, देखा कर मुँह ला। ए। एकरे बर काम खोज दू, लड़की खोज दू। तो चला संगवारी हो, काफी रात हो गए हे, है ना, गोठ बात तो होते रही। तो मिलथन अगले वीडियो में, नेक्स्ट ब्लॉग में। और सुबह कन के भी ब्लॉग आ सकत हे यहाँ के, हमर ससुराल के। और हमर ससुराल के नाम कई झन कमेंट करके पूछ सकत हो कौन सा गाँव है, और बहुत शानदार है। एक बेर मोला पूछो, बताऊँ ना तो हंसू भी, तो अभी नहीं बताऊँ मैं, हाँ, है ना। तो कमेंट करहू तो बताहूँ गाँव के नाम, कौन सा गाँव हरा तेला। तो चलो अब सुतथन, ऊँघासी लागत डर से। बहुत खुश हो जाओ। अब बहुत खुश हो जाओ। बाय बाय, टाटा, जय।